1 नवंबर सन 2000 म हमर छत्तीसगढ़ मध्य प्रदेश से अलग होके देश के 26वां राज्य बनिस। हमर छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ नाम 300 साल पहिली जो गोंड़ जनजाति के राजा रहिस हे, ओमन के 36 ठक किला रहिस हे, एकर बर हमर छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ नाम दिए गिस। अउ ये छत्तीसगढ़ कहाँ-कहाँ? रतनपुर, विजयपुर, पंडरभट्टा, केंद्रा, पेंड्रा, बिलासपुर, खरौद, मदनपुर, कोटगढ़, कोसगई, जैतपुर, उपरोड़ागढ़, मातिनगढ़, करकट्टी, कंडरी, मारो, नवागढ़, सेमरिया, रायपुर, सिमगा, उमेरा, राजिम, फिंगेश्वर, लवणपाटन, दुर्ग, सारधा, सिरसा, अकलबाड़ा, मोहंदी, खल्लारी, सिरपुर, सुअरमार, सिंगारपुर, टेंगनागढ़ अउ सिंघनगढ़। अभी चलत हे 2025, अब 26 चलने वाला हे। अतना साल में सिर्फ दो ही सरकार हमर छत्तीसगढ़ में राज करिस। पहिली 3 साल कांग्रेस, अजीत जोगी जी, फिर 15 साल भाजपा, रमन सिंह, फिर 5 साल कांग्रेस, हमर भूपेश बघेल जी, अउ ए दे अब भाजपा, हमर विष्णुदेव साय जी। मतलब भाजपा कांग्रेस, भाजपा कांग्रेस, भाजपा कांग्रेस। 5 साल इसको मौका दो, 15 साल इसको मौका दो, 5 साल इसको मौका दो, 15 साल इसको मौका दो, अउ कोई कुछ नहीं करिस हमर छत्तीसगढ़ के लिए। चल, अजीत जोगी अउ ये जो भूपेश बघेल रहिस हे, एमन तो गोठ बात में भी टाँय टाँय रहिस हे। मतलब एक होथे ना, चल करिस या नहीं करिस, वो अपन जगह हे कह दे, लेकिन एक होथे ना, जैसे सेठ मारवाड़ी मन करा जाहा कुछ सामान वगैरह लेहे, त भले ही ओमन कत्तो कंजूस रहे, लेकिन गोठ बात में तुमन ला अतना मोहतारी के सामान ला भाई अउ लेत रहिहा तेला, अउ कुछ अउ लेके ही आहा उहाँ ले। त असने एमन करे चाहे मत करे, हमर छत्तीसगढ़ के लिए करे हे चाहे मत करे हे, लेकिन एमन गोठ बात में ही अतना मोहदार आदमी ला कि हाँ, कका हे हमर, जिंदा हे कका। रमन सिंह घर घर मोबाइल बंटवा दिस। अब घर घर मोबाइल मतलब, अब मैं कुछ कहूँ नहीं कह दो, अब समझ जाओ तुमन, नहीं तो फिर विवाद हो जाही। अब घर घर मोबाइल बंटवा दिस। अब जब वो मोबाइल ह बिगड़िस, अब ओकर बाद वो बनबे नहीं करिस। अब जब मोबाइल के आदत पड़ गे आदमी मन ला, त पापा, अम्मा, मोला मोबाइल चाहिए। अब ए दे हमर विष्णुदेव साय, एला त अब का ही बतावा कह देव, बताए के जरूरत नहीं मोला, बताहा तभो ले वीडियो बनाथा त बताबेच करिहा। पूरा इतिहास एकर में बताए हे मैं तुमन ला कि बदलाव करो कुछ। अब बदलाव के टाइम आ गे हे, बदलाव करो। एकर सिर्फ एक ही योजना चलत हे, महतारी वंदन योजना। 1-1 हजार रुपया महतारियों के खाते में डालूंगा और इधर से मूलधन चक्रवृद्धि ब्याज वगैरह जोड़ के पूरा पैसे वसूल लूंगा। और कहाँ कहाँ से? स्मार्ट मीटर लगा के, खातू दवाई माटी के रेट ला बढ़ा के, जगह जगह भट्ठी खोल के, स्टाम्प पेपर जे 100 रुपये मिलत रहिस, ओला 500 रुपये करके, और युवा पढ़े लिखे युवा बेरोजगार मन बर अजी कद्दू। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री रहे बर खुद एक आदिवासी हरे, लेकिन आदिवासी मन के हित के लिए बात, आदिवासी मन के छोड़ा, छत्तीसगढ़ के हित के लिए बात कभू नहीं करे, त आदिवासी मन के हित के लिए बात कहाँ करे हे? छत्तीसगढ़ में बिहार दिवस मनाए जात हे, आदिवासी दिवस नहीं। आदिवासी दिवस के कार्यक्रम ही रद्द कर दिए जात हे। छठ पूजा के लिए स्पेशल सरकारी छुट्टी घोषित किए जात हे। अभी 1 नवंबर के राज्योत्सव, छत्तीसगढ़ स्थापना दिवस हरे। बीते दिनों शनिवार के रात छत्तीसगढ़ महतारी के कोई मूर्ति ला खंडित कर दिस। रायपुर के वीआईपी चौक, जे जगह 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 सीसीटीवी कैमरा लगे, हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ फोड़ के जे जगह आदमी मुतथे, वो जगह फेंक दे। हमर मुख्यमंत्री एकर लिए एक शब्द तक नहीं बोलत हे। मुख्यमंत्री तो छोड़ा, छोटे मोटे नेता तक मन नहीं बोलत हे कुछ। सोशल मीडिया के पोस्ट वगैरह तो छोड़ा, कहूँ जगह एकर जिक्र भी नहीं किए गिस कि हाँ, कि हमर वीआईपी चौक, जो रायपुर के वीआईपी चौक रहिस, ओमा हमर छत्तीसगढ़ के महतारी ला खंडित करके फेंक दिसे करके। और जे मन विरोध करत हे, आंदोलन करत हे, न्याय मांगत हे, ओमन ला छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, हो गए छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया। बिजली बिल बढ़ाओ, देंगे, छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, भरेंगे बिजली बिल। खातू वातू का रेट बढ़ाओ, छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, करेंगे खेती किसानी। एक झन हवय इसने वीडियो बनात रहिथे, कंटेंट क्रिएटर, एक बार रोस्ट कर रहा था, मोला स्ट्राइक मार दिस चैनल ला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। एरोप्लेन मोला फरा चीला चाहिए, एकर से का हे, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होथे, देश विदेश तक में जाथे। छत्तीसगढ़ में रह के पहले छत्तीसगढ़िया मन ला तो बचा लो। अभी रुक जाओ, को 5 साल शहर मन में कोई छत्तीसगढ़िया मन ला पाहा तक नहीं। हमर छत्तीसगढ़ के जतना भी कंटेंट क्रिएटर हे, जेमन के तुमन बिग फैन बनात रहथा, बिग फैन भैया, बिग फैन, बिग फैन दीदी, बिग फैन, का के बिग फैन हो रे? हमर छत्तीसगढ़ महतारी के लिए एक पोस्ट तक नहीं पाओ ओमन के अकाउंट में। थोड़ा कस पढ़ लिख का नहीं लेथे, छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोले तक में शरम आथे ओमन ला। अभी एक झन ला पकड़ के लेगिस हे पुलिस ह, मनोज कुमार उर्फ शिव शंकर, जेकर मानसिक स्थिति खराब हे बोल दिस। अब यहाँ पे ये सवाल होथे, 1 नवंबर छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाए जाना हे, अभी ही काबर हमर छत्तीसगढ़ के महतारी ओइच, मतलब ओइच मूर्ति ह मिलिस हे छत्तीसगढ़ महतारी के, जेकर मूर्ति ला विखंडित कर दिस, अभी ही मिलिस, अभी के टाइम में ही मिलिस। किसान आए दिन आत्महत्या करत जात हे, बेटा अगर पढ़ाई लिखाई करना चाहत हे, स्कूल बंद होत जात हे, नेता मन के बेटा मन तो विदेश में पढ़े जात जात हे, लेकिन हमन कहाँ जाबो जी? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया जी। हमर छत्तीसगढ़ धान के कटोरा जी, धान के कटोरा। अजी कहाँ से धान के कटोरा? वो धान रही तब तो कटोरा में भरे बर, हैं? धान ला बोए बर खातू चाहिए, दवाई माटी चाहिए, लेकिन खातू अउ दवाई माटी के रेट आसमान छुअत हे, त कहाँ ले धान होही? छठ पूजा मन में स्पेशल रेलवे स्टेशन मन में गाना चलत हे छठ पूजा वाला स्पेशल शानदार। अउ हमन के आदिवासी दिवस मनाए तक के लाले पड़े हे। शिक्षा के बारे में पूछ लो ओकर से कि शिक्षा में का सुधार करे हस करके, तब माननीय यशस्वी प्रधानमंत्री के कल्याणकारी योजना के बारे में बताए लगही। मोला ये समझ में नहीं आत हे, हमर छत्तीसगढ़ के सरकार हमर छत्तीसगढ़ के ही आम आदमी के खून चूसे हुए में काबर लगे हुए हे? कुल मिला के भैया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। दारू पियो, मौज करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।